तहरा मोहब्बत में ये जिंदगी खराब हो गई। तहरा मोहब्बत में ये जिंदगी खराब हो गई। जानती हो अनुपमा, प्यार मुलायम होला, प्यार बहुत मुलायम होला। यूपी वाला मुलायम ना, एगो चीज होला प्यार मुलायम। अच्छा उनके भगवान आत्मा को शांति दे, बड़ी अच्छे नेता थे, आपके परिवार के थे। प्यार मुलायम होला, प्यार अखरा ना होला। अब प्यार के जोखे खाती कोनो किलो और बठकरा ना होला। तहरा ना केहू के याद में जब जब खोइले